ऐसा के बोला दे जला कि ना दुनिया में बहुत जाने पियत हम तो के मालूम ना का ए जे पिए तो पिए लेकिन हमरे आगे कुल ना चल पिए अलुआ का बात है हाँ हाय घर में हम खरद मर जातनी आ तू खाली दिन पी पी के भट्टा पे सुतल तल बोला माने खटत है केकर मेहरारू ना खटली रे तो शिकायत हम सबसे करब हाय साउंड वाला जोगिंदर भैया बाना ना उन्हों से शिकायत करब आ सत्य भाई से करब हमारा अनिल कुमार बेंजी वाला उनको से शिकायत करता अच्छा सबसे करबी आई हमें देखा नगरची भैया बैठल बानो मुलाल भैया समेदा वाला इनका से तो जरूर कहब आ दलसिंगा भैया तो बटले बड़ा बड़का हमार अच्छा और का सत्या ऑर्केस्ट्रा वाले हम उनहु से कहब काहे ना कहब कहबे करो कहबी हां मरबो ना गलवा से चपलवा ला ले अब भाई तू बड़ के बोलबो का बढ़ के बोलत है रे त ऐसन इतना बड़ी बड़ी बात करत है और सबके बोला ले बिकात काहे ना बोलाई आ जाई हां हां काहे नहीं है का पहले कर रखले रहना बड़ी मार बन बोलबा उन लोग बारे में ना उन लोग बहुत सारी लोग है जला कि ना अच्छा शरीफ हम औरी का कब काहे का छे बोलबावे के ए त का करी तहरी को रहन देख के हमरा के ना कुफुत हो गइल बाइडम से त कतना तक खरीद ले ई बताओ त आई घर में सगरी काम बहरे से भीतर हमाय ना करतनी कि तोरो क्या बा करे वाला अच्छा बाहरों का करत है औरी का अब भीतरों का करत है हां करे बाहरवा के तमा देखत हम हां लेकिन भीतरा का त ना देखत काहे हां भीतर के करत तो तोरहा के करतनी का अच्छा जब रोटियां उठिया बना देली सास के बनावेला हमें ना बनाइला अच्छा ई कुल ना चली हाँ। इतनी हम काम करत करत थक जतनी हाँ। कि तोहरा के हमारे को काम करे के पड़ी का बताई का करे के पड़ी रे करबा ना हां कह दे ठीक बा हां पहले वादा करा कि करबा करब लेकिन यो बात करे लाग रही तो करब अरे करे लगबा हो आ नहीं तो छोड़े लाग रही तो छोड़ दे ना ऐसा बात ना है करे वाला बा क्या करे के बा खाली थोड़ी सा ना हाँ। देखबा का बताई हो हम ना पैर में बड़ी तेज दर्द करता अच्छा तनी हमार पैर दबा ई बताओ कि मेहरारू का पैर या गोड़ के दबौले हरे हे भगवान आजकल तो सब लोग दबावता पूछ ला सत्य से दबावता कि ना लोग कहो सत्या भैया तू दबौले हुआ का लड़ुआ आदमी नाना हवा ये मर्दावा ए अरे साउंड वाला जोगिंदर भैया से पूछ लो जोगिंदर भैया और क्या तू दबौले हवा का मेहरारू का गोड़ अरे भैया तू हरी ले तो बढ़िया तब केहू रड़ू है ना बा ऐसे कहता रन का के ना कहे के ऐसन बात है ना का? तू रड़ुआ ना हम उमरत हम अच्छा तब का जरूरी का ऐसन के तो मर्दे लोग ना आज के जमाना में दबावेला ये लोग कल जुटा ना मेहरारू का गोड़ी लोग ना दबौले हम मेहरारू ही ना लोग का गोड़ दबौले अरे बाप रे बाप, ये उल्टा जमाना आज का चल गल बा हमार राजा का और जो नहीं तो मरबो इतना मार भले यही जे पिटा जेबो तक तो तू हमार गोड़ ना दबाई बा नहीं रे ना दबाई बा ना दबाई तो जा तारा तेरिया चली तो दइयो ना जलो आ तो से हम गोड़ दबवा लेई हाँ, तो हमसे देख मैं तो से बियाह कैले हूँ अतमो से शादी कैले है अरे पागल बियाह शादी दोनों एके ना भाई काहे ना दूठे होला खा ले अरे ई बताओ दूठे ना भइले थे बियाहवा होला कि ना अरे वही के बियाह वही के शादी कहल जाला पहले होत रहे बियाह फिर बाने गौना होत रहे गौना होता है अरे पहले शादी रहे आ पहले बियाह रहे अब का होला शादी विवाह हाँ शादी बियाह हाँ तो बियाह में का होला सेनूर पहिरावल जाला आ शादी में क्या होला शादी में पिटावल जाला मुंह ना पिटावल जाला घास बड़ी मार मार रोंड बन बोल जला कि ना अबे बोलाई सत्य भैया के जला कि ना सत्या भैया हाँ सत्या भैया के बोले इबू ना हाँ तो कह दे थे ना कि तुम्हारे सतवा उनाऊ के बुरा लगा ए दबा ना दबा ना दबाई ले कह देनी कि ना दबाई तो ना दबाई ना दबाई बा नहीं चला ठीक बा
अगर हम कसम खातानी अगर असले बाप का बेटी हो असल बाप के बेटी हो तो तारा से गोड़ दबा असल बाप का बेटी हो हाँ तो हम हमार मेहरारू है कि ऐसा कथियई और क्या कि असल बाप का बेटी हो हाँ तो तोसे गोड़ दबवा दे दबवा दे गुसिया के तो हम खुशा के कहा था असले ससुरे का दामाद हो अच्छा तो तोर गोड़ ठीक बा हम जात हई और जो तो हाँ अतः एक काम करी है कि लिट्टी में गोईठा लगा के लेके आई अरे पागल लिट्टी में गोईठा ना गोईठा चूल्ही में लगा के लिट्टी सेक के लेके आई अरे आ वही पे तोरा के एगो हई का होला बैगन होला ना ओकर चोखा बना ले आ पे एगो भरुआ मरचा ले ले ठीक है ठीक बना सुना तुहार पतोहिया तू घरे रहिया आ ऐसन की एक काम करिहा कि बाल बाल लहना गैया के खियैया आ निसुआ पर बैठ के अपन भदेली खजुआइया हे भगवान अब तो कसम तो हम खाइए ले ली लेकिन गोड़ दबाई तो कैसे दबाई मरखिनौना से आ कुछ तो उपाय करे के पड़ी आ कहला खाना लेके आवा ठीक बा लेके चलते देखी कहाँ हर जोता था ना